थे। हाँ, हाँ। मोर बर आज तक ना सोन के नथनी लीस हे। अच्छा, कब ली? पैरी, अरे बजारहा ला ले देतिस। अरे मोर दमांद जो है ना एक। संगवारी हो, हमर साथ हे शालिनी विश्वकर्मा। सोन के नथनी गाना आप मन सुने हो, बहुत ही ज्यादा वायरल होवत हे। मैम आज आए सिने अवार्ड में, रायपुर में होवत हे ना, तो मैम से जानना चाहबो सोन के नथनी गाना के बारे में। मैम, ये गाना के बारे में बताओ, इतना ज्यादा फेमस होवत हे, कितना आप मन तैयारी करे रहे, कितना ज्यादा एक्साइटेड हो ये गाना लेके? गाना फेमस होइस ओकर बर तो बहुत ज्यादा खुश हन। हमन तो बहुत सारा पेयर में गाना करेन, कम से कम चार आप मन के माँ भी बुला ले, माँ भी बुला ले। मम्मी, आ ना। हाँ, इस सामने, इस सामने। ये मोर मम्मी। हाँ, हाँ। पहली मम्मी भी देख लो साथ में। हाँ। मैं एकर बेटी, हाँ। अउ सोन के नथनी वाला दमांद, ये दे जीतू। तो गाना के लिए कोई प्रिपेयर नहीं रहिस हे, पहली से कोई तैयारी नहीं रहिस हे। अउ हमन तो आर्टिस्ट हन, हमन ला रोज गाना मिलत हे, रोज काम करथन, वैसे यहू ल करेन, लेकिन हमर किस्मत अउ आप मन के पूरा प्यार पब्लिक के, जो आज हमन ये जगह में हबन, आप मन ला बहुत ज्यादा मैं धन्यवाद देना चाहूँ ये चीज के लिए। पर अभी धन्यवाद। पहचान में नहीं आते, साड़ी पहन के आना है। हाँ, एक चीज वो आप मन के सामने मैं शेयर करना चाहूँ, जीतू तो पहचान लेथे सबके सब, हाँ। काबर अइसने हे। हाँ। अब मोला हमेशा पब्लिक मन साड़ीच में देखना चाहत हे, हाँ। लेकिन का हे, गाना के डिमांड रथे, है ना, कि जे कई बार सूट पहनबे, साड़ी पहनबे, कई बार वेस्टर्न पहने लगथे, त मोला अपन पहचान दिलाए बर साड़ी पहन के घूमे लगी लगत हे। स्टेज में गाना गा ले भी बढ़िया भी तोला। नहीं, मैं सिंगर तो नो हरव, एज आर्टिस्ट। अच्छा मैम, सिंगिंग बनने के आप मन के कुछ ड्रीम है कि ये एक्टिंग तक रही? सिंगिंग तो, आवाज तो उतना अच्छा है नहीं, तो सिंगिंग के लिए तो आजकल के एक्टर मन खुद गाथे, खुद वो करथे सब। आजकल के एक्टर मन ऐसे होथे कि सिंगिंग भी करथे धीरे धीरे, एक्टिंग करत करत, हाँ। लेकिन मोर अभी एक्टिंग में ज्यादा फोकस है। अच्छा। I love acting. अच्छा, आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक है, कहाँ रहना बसना होथे? मोर अभी रहना फिलहाल रायपुर में होथे। और मैं रहे हूँ शुरू से भिलाई एरिया में, मोर नानी के यहाँ। और मोर पढ़ाई हो गए, एमए कंप्लीट है और पीजीडीसीए कंप्लीट है। बस इतना ही। और कोई क्वेश्चन जल्दी पूछना, और कोई का आप मन ला पता नहीं कि गाना सब ला इतना पसंद आई? नहीं, ये तो पता नहीं रहिस। एला तो आप मन, पब्लिक मन सरप्राइज देहो मोला। और नेक्स्ट एल्बम कब आ रही? नेक्स्ट 14 तारीख को आही। और अभी अउ आहे एक ठो एल्बम, ओकर नाम ला जीतू दुलरवा बताही। मया करे। आप मन के फिल्म मया करे हो। जय जोहार संगवारी। अच्छा, फिल्म इंडस्ट्री के ऑफर आए कि नहीं आए मैम? हाँ, आहे, ऑफर आहे हो, काम भी करे हो, जो अभी कुछ दिन में आने वाला है हमर मूवी। नवा नवा प्रोजेक्ट देखे मिली, नवा नवा एल्बम देखे मिली बहुत जल्दी। सर, देना माइक ला थोड़ा। अच्छा सर, ये एल्बम में आप मन एक्टर के रोल प्ले करे रहे हो, का बोलना चाहता है ये एल्बम और गाना के बारे में? मैं लजावत हूँ, काबर मोर सास बगल। एक अउ बोलना चाहूँ, एकर से ना मोला एक चीज के शिकायत है। हाँ, हाँ। मोर बर आज तक ना सोन के नथनी लीस हे। अच्छा, कब ली? पैरी, अरे बजारहा ला ले देतिस। हाँ। ये बात ला क्लियर कर देवत हूँ, काली हमर घर घर पूजा रहिस हे, वहाँ एकर बर लुगरा लेके रखे रहे, ए नहीं आई। हाँ। सब लोग क्लियर कर देता हूँ, लुगरा लेवा के सोन के नथनी हाँ लेबो, दोनों झन जाबो ना, तब मन पसंद करके ले जाते हैं। बड़ कंजूस है मोर मयारू। ये भर के हरे, लेकिन बड़ कंजूस। और आने वाला दिसंबर के महीना में आप मन के बहुत प्रोग्राम लगी पर। हाँ, चलो। तो लगत है, चलत है। मया हरे सब, मया दुलार देवत हव सबो यूट्यूबर मन ला मैं धन्यवाद करत हूँ कि हमर गाना ला शेयर करत हव और लाइक करत हव, पसंद करत हव। माइक ला दे मैम। मम्मी। अच्छा, का बोलना चाहता है एल्बम के बारे में? इतना अच्छा सुपर डुपर हिट होवत हे। बहुत शर्मात हे। शर्मात हे। नहीं, नहीं, शर्मात नहीं, बहुत ज्यादा खुश हूँ कि ये मेरी बेटी इतना अच्छा नाम रोशन करिस हे। अरे मोर दमांद जो है ना एक बहुत, हाँ, फिल्मी दमांद। तो बहुत ज्यादा खुश हूँ कि मोर बेटी एकदम हिट हो गई, बहुत छा गए। ये मोर शालिनी विश्वकर्मा की माँ हूँ। अच्छा, आस पड़ोस के आदमी मन देखत का बोलथे आप मन ला कि आप मन के एल्बम इतना ज्यादा हिट होवत, कैसे टाइप में देखथे आप मन ला? अच्छा, कैसे टाइप में देखथे? अब देखथे कि शालिनी की मम्मी है, या जहाँ भी जाती है ना, मेरे घर में भी ये जाती है ना, तो हर कोई चले जाते हैं कि सेल्फी लेना है मैम, ऑटोग्राफ देना है मैम, ऐसे करके। तो मैं बहुत खुश हो जाती हूँ कि मेरी बेटी है। मैं सोची नहीं थी कि इतना नाम रोशन करेगी, लेकिन शालिनी मैम, आप मन कुछ बतावा ना। मैं बस एक चीज बोलना चाहूँ कि सबसे पहले तो ये इंडस्ट्री में आए बर मैं डरत रहे हूँ, है ना, काबर कि एक्चुअल में मोर पापा जी ला ये सब चीज पसंद नहीं रहिस हे। तो वो चीज ला सपोर्ट करे बर, आगे बढ़ाए बर मोर मम्मी के हाथ है सबसे पहली, और जहाँ मैं रहत रहे हूँ मोर नानी के यहाँ, ओकर मन के हाथ है। फिर धीरे से का है, धीरे धीरे सब चीज सही होथे ना, तो सब चीज अच्छा हो जाथे। तो मोर पापा जी अब पसंद करथे और सपोर्ट करथे। तो सबसे पहले होथे फैमिली सपोर्ट, ओकर बाद में बाकी चीज होथे। मोर फैमिली से बहुत ज्यादा सपोर्ट मिलिस हे, ओकर बर मैं मम्मी ला धन्यवाद देना चाहूँ। आज आप मन के बीच में मैं हूँ, वो मम्मी देखत लाइव मैं इंटरव्यू देत हूँ या फिर आप मन से बात करत हूँ, ओकर से ज्यादा खुशी मोर मम्मी मोर सामने में है और ये चीज ला देखत है, ओकर ज्यादा खुशी है। काबर एक मिडिल क्लास फैमिली से बिना नेपोटिज्म, बिना काकरो सपोर्ट से यहाँ तक मैं स्ट्रगल करत आए हूँ, एकर सपोर्ट से, और आज वो देखत है, बहुत ज्यादा खुश हूँ मैं। Thank you so much. अउ कुछ क्वेश्चन पूछा भाई? अरे जीतू सर ला भी कुछ बोलन दे, नहीं बोल। ये दे दे, देख ना मोला। बोल सर, कुछ बोल। कुछ बता एल्बम के बारे में, एल्बम और लेटेस्ट बारे में, एक्टिंग के बारे में। किस्मत अउ मेहनत से मिलथे कहिथे, तो इसने हरे हे। अउ हमर साथ तो इसने होए हे, दोनों झन बहुत दिन से मेहनत करत हन, लगभग हमर पाँच सात एल्बम संग में हवय। अउ सबो ल मया दे हव, अभी भी एक ठन अउ एल्बम आहे हमर मया करे हव, वो अच्छा चलत हे। अउ का बताओ एकर बारे में, एल्बम रात का 9 बजे से फोन आइस हे कि सोन के नथनी करना है। दूसरा दिन शूट। दूसरा दिन हमर शूटिंग लगिस हे अउ 11 बजे हमर शूट चालू होइस हे, 6 बजे खतम कर देन अउ बहुत भरपूर मया मिलत हे आप मन के। अउ कुछ? चलो। धन्यवाद हमर टीम के आदमी मन ला भी देबो, जो कि ये गाना ला दिस हमन ला। ये हा क्रिएटिव विजन चैनल से निकले हे गाना हा, जेकर राइटर हवे चंदन सर अउ कोरियोग्राफी भी चंदन सर करे हे। डायरेक्टर हे, डायरेक्टर चंदन सर हे अउ निर्माता हे दिग्विजय भैया, एमा डीओपी हे कामेश्वर भाई अउ पूरा टीम हे सोन के नथनी के। सिंगर डिमांड सेन सर हे और कंचन दीदी। अउ बहुत जबरदस्त उम्दा कलाकार हे दोनों, वरिष्ठ कलाकार हे डिमांड सर अउ कंचन जी ला आप मन सब जानत हव, अभी खूब वायरल चलत हव। चलो मैम, ऑल the best आप मन के टीम ला, आप मन के सब पूरी तरीका से समय देख ले, धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।